सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आगिल बनी एक और बड़ा रिपोर्ट। जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के किस्मत बदल के रख दी ई 2 फिल्म। भैया आप सबके बता दी कि पहला फिल्म बा क्रेक फाइटर और दूसरा फिल्म बा शपथ। आप सबके बता दी भैया कि क्रेक फाइटर में सबसे ज़्यादा ध्यान देवल जा रहा बा पावर स्टार पवन सिंह के 2019 में आवेला फिल्म। जो फिल्म के नाम बा क्रेक फाइटर। एमे बहुत ही ज़्यादा मेहनत कल जा रहा बा। आप सबके बता दी कि एमे जो एक्शन मास्टर बने उ साउथ से बने भैया, कैमरामैन बा उ साउथ से बा, एमे विलेन बने उ साउथ से बने दीपक रावत जी। एकरा के पूरा साउथ जैसन फिल्म बनावे खातिर बहुत ही ज़्यादा एपा मेहनत कल जा रहा बा। आप सबके बता दी कि जब सिनेमा घर में लगी तो एक और बड़ा रिकॉर्ड कायम कर दी। और दूसरा फिल्म बा भैया शपथ, जौन की पावर स्टार पवन सिंह के अपकमिंग फिल्म बा 2019 में ही आप सबके शपथ देखे के मिली। शपथ से बड़ा रिपोर्ट ई निकल के आ रहा बा भैया कि जब शपथ फिल्म लाग जाई तो एक प्रमोशन जौन होला जे एक प्रचार कल जाला ई पूरा इंडिया में ई फिल्म लगे वाला बा। फिल्म के नाम बा शपथ। एकरा के डब भी हुई हिंदी भोजपुरी और कोई भाषा में एकरा के डब भी कल जाई। और पूरा हिंदुस्तान में प्रमोशन खातिर पावर स्टार पवन सिंह जी हेलीकॉप्टर से घूम के पूरा भारत में ई फिल्म के प्रमोशन करी हैं। जौन कि ई अपकमिंग बा। अभी एक से और बड़ा रिपोर्ट नहीं बता सकत, ना ही एमे के हीरोइन के खुलासा भइल बा। लेकिन जब 2 फिल्म सिनेमा घर में लगी तो पावर स्टार पवन सिंह के किस्मत बदल के रख दी। आप सबके पता हुई भैया कि सत्या जो पावर स्टार पवन सिंह के फिल्म रहे सत्या, जौन की सत्या से पहले पावर स्टार पवन सिंह के मतलब कम फीस रहे। लेकिन जैसे ही सत्या हिट किलस भोजपुरिया बॉक्स ऑफिस पे और फिल्म के एक नया मुकाम मिलल, वैसे ही पावर स्टार पवन सिंह के फीस डबल हो गई। आप सबके बता दी कि उम्मीद कल जा रहा बा कि ई भी फिल्म के बाद पावर स्टार पवन सिंह के एक नया इतिहास रची हैं और पावर स्टार पवन सिंह आपन नाम के लोहा मनवई हैं। जय हिंद, जय भोजपुरी। फिर से मिलम एक ताज़ा खबर के साथ, तब तक इजाज़त जी।